मंसूर करूं जे तसूली ते रमज़ सुनाई हक़ ते चई गुनाह कोन कई हक़ ते जी तव्हांजो सूलीअ ते हक़ बंदि न थियो हक़ जी ख़बर पुछावे मंसूर करूं सूली ते रमज़ सुनाई सच दी ख़बर पुछो यूसुफ नबी कोलों विच मिसराप विकाई अदा शरीयत ते हल बंदा कि तो वॾी ॻाल्हि आहे पर पुछ शरीयत दी ख़बर पुछो शमस तबरेज़ कलूं जे खलड़ी कूब खलाई बाक़ी अश्क दी ख़बर पुछो अश्क जी ख़बर कंहिंखां पुछूं न बा मचण जी जाइ न आहे रमज़ान साईं न को पुनूं अश्क जी मंज़िल अॻिते आहे न अश्क जी ख़बर पुछो हली इमाम हुसैन कलूं जे वहदत जा तकबीर वाई या तवजो अश्क जी मंज़िल अदा ॻाल्हि सही फ़क़ीर पर हुसैन अलैहिस्सलाम हो आशिक़ अल्लाह जो ॿियनि अश्कनि जी ॻाल्हि कर एतिरो त दुनिया जी पाड़ी अश्क ते ॿधल आहे इन खां पोइ ॿिया बि हवा आदम कई आशिकनि जा मिसाल आहिनि पर हिन वक़्त जी ॻाल्हि कर त को आशिक आहे अदा छो न हिन चाहे जेको पता आशिक कावड़े वेठो आहे पर न अचे थो अञा ई हूंदा कल जुग ताईं का पढ़ी इहे पावर अॼु बि मूं आशिकनि में ॾिठा आहिनि अॼु जेके मंसूर आहिनि हिन में हा उहे कंहिंजा आशिक आहिनि उहे सभु आशिक रसूल अल्लाह जा ओरे जा न जिन खे का ख़बर ई कान्हे सवा रसूल अल्लाह जी हिकु ॾाढे आवाज़ जो त वञो मदीने मंगण ॿेली अखियूं पेर करे वञो मुल्क घुमिया अथव पर ही मुल्क वञी ॾिसो वञो मदीने मंगण अखियूं पेर करे जिते माणकी मोहम्मद मीर जी थी झरको जोत बरे पसंद सां पैगंबर जे उम्मत लेन ठरे फिर तूं पेर भरे वञी कयो ज़ियारत हल हल मदीने वॾा भाग उन्हनि जा पंहिंजी हवाई जहाज़ में चढ़िया उमान वियासीं कराची जहाज़ परवाज़ कई अलविदा कईसूं फिरी आयसूं बोटल मार्केट कयोसीं लारी जे वञण सायो तार पहुती दर्सी सजण वटि पहुची वियासीं केॾा भाग सही न जा सही ॿिया वञी चढ़िया हिंदोरनि में लुॾंदा वञनि हिंदोरा जेको बहिरिया ते जहाज़ थो हले लुॾी कुॾी हू बि वञी हज़ूर में हाज़ुर थिया बाक़ी फ़क़ीर आशिक़ रसूल जा किथे ॾिठई इहे ॾिठमि जेके पहिरें पियादा पंध पिया वञनि सही कान्हे ख़बर त केतिरो पंध कान्हे ख़बर कॾहिं पुॼंदासीं कान्हे ख़बर हयाती उन सां मरी वेंदासीं हितां 100 ॼणा निकिरनि था न साईं मदीने मुनवर में साड़ींदो त 5 चवंदा पिया सभु वाट ते राह में मरियो तेरासीं हिकिड़ो राह अहिड़ो आहे जो महीनो सॼो पाणी न मिलंदी हिकिड़ो राह अहिड़ो हिकिड़े हंधि बचंदे त ॿिए हंधि जानवर मारींदी ॿियो समुंड जा लक था कुरणा पवनि पोइ खटनि भाग इहे सही सदाई काफ़िला पिया वञनि तेरहं सिंध मां निकिरनि जंहिं घसंदा वेंदे त क़बर बे क़बर ॾिसंदे वेंदे मदीने ताईं हज़ारा कोहा विच में पंदा किरोड़ सुता पिया आहिनि क़यामत जे आसिरे कादर कर क़यामत ॾिसूं महबूब जो पथर लाइ रखियल चूंडे अॼु सुता पिया काफ़िलो पियो थकी पिया टपड़ रखियऊं सिज पियो लहे अञा वेठा मस त परीं पासे टकर खां आवाज़ आयो कहिड़ो ॾाढो दर्द भरियो मूंखे दीदार करायो मोहम्मद मुस्तफा हे जल्दी मदीने ॾे घुरायो या मोहम्मद मुस्तफा पहले हुन पासे को हाजी जो पुकारे खणो टपड़ थी मडी खणी टकरीअ ते अचूं त हूंदा थी वई सॾ थियनि पिया माण्हू ॾिसण में ई कोन अचे छा पियो चवे तूं लौलाकी तूं अफलाकी शाही तुंहिंजो शाना तूं तज़ूरी तूं हज़ूरी तो तेल थो कुराना तौरेत में इंजील में ज़बूर में बयाना बाग में तलवात में कलमे में तुंहिंजो नाम आहे मूंखे दीदार करायो है या मोहम्मद मुस्तफा अदा किथे ॿियो सॾ करी वरी आवाज़ आयो तुंहिंजी तजल्ली तूर दे मूसा ॾिठी हुई मुजतबा मूसा खे नूर ॾेखारियो हुई
शरीयत तरीक़त ऐं हक़ीक़त मारिफत में मराबा कई नवाज़ी नूर ते मौसल जहिड़ा मुर्दा जिया तुंहिंजे सहारे सैयदा जग सभई जहाना पर मूंखे बि ज़ियारत करायो मोहम्मद मुस्तफा आशिक तो थे अल्लाह सही जेकी दुनिया में पाण ॾिसी रहिया आहियूं नथा ॾिसूं इहे सभु आशिक आहिनि अल्लाह ते अल्लाह बि आशिक आहे फ़क़ति मोहम्मद मुस्तफा ते हाणे ओॾा 14 तबक मिसाल ॾिसो ओॾा हिकिड़ो मोहम्मद मुस्तफा जो शान ॾिसो आशिक तो थे अल्लाह आहे माशूक तूं अल्लाह जो मेराज तो माणियो असवार थी बुराक जो जिब्राइल तो ते चट झुलायो तूं धणी पग ताज जो कुल नबियन खां कराणो शाही तुंहिंजो शान मूंखे दीदार करायो हो या मोहम्मद मुस्तफा ऐं अधा आसन संदा साल सुण मिसकीन जा जल्दी मुनारा मूं साहिब तुंहिंजी साहिबी साहिब तुंहिंजी साहिबी जब ॾिठी पन बाणी पातार में वावो पन बोड़ी पातार में पण बितारी तूं जे घर चे मुंद में रोई मान मुदायता वसना जो सतई नसे मेरे करीम अला जो मेरा ईमान ला जैसी जियानी जैसी रब जियानी आती रखी महफिज में हो ताजी मखलूक जी जल कादिर नकारिये अरबी अब्दुल लतीफ के वेलन विसारिये पुरकश प्यारी मुझे भरे जाम जल हाणे असांखे छा करणो पवंदो तौहीद तौहीद जो केॾो दर्जो आहे 5 फर्ज़ आहे तौहीद साईं पहिरियों फर्ज़ नमाज़ ॿियो फर्ज़ रोज़ो टियों फर्ज़ हज चौथी फर्ज़ ज़कात 5 ठही तौहीद अल्लाह जी तारीफ़ अगर अल्लाह के सुञाण 5 फर्ज़ जिते फर्ज़ तौहीद जी तवार हूंदी उते मलाइक हूंदा आहिनि ॿुधंदा पिया रिपोर्ट पिया कंदा रब्बुल आलमीन तुंहिंजा बंदा तुंहिंजे ई तास में जिथे हूंदा मलाइक उते वरी हूंदी रहमत रब जी वसंदी मलाइक जी दुनिया में रहमत वसंदी आहे हिते रहमत वसी रही आहे हाणे करियूं था तौहीद खे वठी था हलूं मके मौज़म रसूल पाक जी शादी कीअं थींदी गरीब में गरीब कोशिशि कंदो त अहिड़ो विहां थिए कंहिंजो न थियो हुजे पर हुज़ूर जी शादी कीअं थी हूंदी कहिड़ियूं कहिड़ियूं जंहिंजूं आई हूंदियूं लाड़ जा माण्हू उतर जा अरब जा ईरान जा न आसमानी जंज आई हंधि जॾहिं शादी टई थी ॾींहुं पको कयूं पाण चाचनि वटि कोन रहंदा हुआ लोधे कढी छॾियऊं परवाह कान हुई हुज़ूर खे बीबी खतीजतुल कुबरा जो वापार कंदा हुआ रहंदा पोइ शादी बि बीबी सगोरी सां बि थी वरी पाण ॻाल्हि कयूं मुंहिंजो ख़ानदान मूंसां उठल आहे हली वञा इरादो किन जिब्राइल नाज़िल थियो चए थो मोहम्मद वञी प्रचार उठा पाण बि सही सुबुह ताईं भाउरनि खे मिनतूं कंदा आहियूं भाउर ईंदा आहियूं नियाणियूं हलाईंदा आहियूं क़ुर खणी हलंदा आहियूं छो जो असांजो रसूल दुश्मन खे परचाइण में सुन्नत थी वई कदम मुबारक भरे अबू जहल वटि आयो अचणो न वञणो अबू जहल चयो बा मोहम्मद कीअं आहे
जी चाचा मूंखे मुबारक हुजनि मूंखे बि मुबारक ॾियो यतीम भाइटियो अव्हांजो छाजू जी चाचा मुंहिंजी शादीअ जी थींदी किथे मके जे शहर में कंहिंसां बीबी खतीजतुल कुबरा इहे कुरैश बीबी खतीजतुल कुबरा खां कर्ज़ खणंदा हुआ साड़ो रसूल सां वरी जो बीबी वञे थी हुज़ूर जे निकाह में हिन जो दलाह ई निकिरी वियो अबू जहल जो असीं छा करियूं ॿेली वॾायो काज सकारियो चई भले इहो अॼु त करियूं फ़ैसिलो तुंहिंजो वॾो जॾहिं मूंखे सम्झी आए त मुंहिंजा 3 शर्त क़बूल कर अहिड़ो तुंहिंजो काज करियूं जो कंहिंजो न थिए उहे कहिड़ा हिकु त पाण ॻाए रसूल सदा नकी कलमा सलवा तूं पाण ते पढ़ा नकी चओ त जिब्रील तो मूं वटि अचे चाचा ॻाल्हि ॿुध तो जेका ॻाल्हि कई सही पर मुंहिंजो वसी कोन्हे हींअर जो तो वटि आयो आहियां पंहिंजी मर्ज़ी सां कोन आहियां अलाह जो हुकुम जो जिब्रील मूंसां साण आयो धी बीठो आहे असां अखियूं त ॾिस चई जे जिब्रील तोसां साण त पोइ असांजी मदद जो कहिड़ो ज़रूरु मलाइके तुंहिंजी शादियूं कंदासीं रब कंदो हुज़ूर जे नाले आया अबू जहल बणो बेरायो मतां के मोहम्मद जी मदद कई और बचो छॾियो का बि मदद कई सुबुह जो सरे बाज़ार में गहरे हुनखे मारबो अध राति गुज़री हुई वागी कोन वरियो 4 माण्हू गॾजनि निकाह थी हाणे तो रब जलील जबार आसमान जी जंज मोकिले तारा कतियूं चंड सिज झुड़ बादल हूरूं मलाइक फ़रिश्ता त वेई आया हूर खे हुकुम जो मेंदी घड़ी मोहम्मद खे लायो ऐं मलाइको छला मना ॾियो कहिड़ी जाइ ते रब तो फरमाए चोॾां तबक हिन खां अॻे पहिरीं छना थी आहे सभई सिगारियो वञी फर्श फलक खणी वॾा मुबारक ख़ुदि ख़ालिक हुरन में दियो पुकार ॿार लथऊं अची राति मोहम्मद मदनी आधी राति थी पहरो पियो हले सेहरनि जो आवाज़ उथियो सुभाणे अलाह अहिड़ो आवाज़ कॾहिं न ॿुधो ॾिसो त इहे सेहरा गीत किथे थोरी पहरेदार अचनि रसूल पाक जे हवेली मुबारक में औरतूं केतिरियूं लखा लख हिकिड़ो कद हिकिड़ी उमिरि हिकिड़ी सूरत हिकिड़ी पोशाक हिकिड़ो हुस्न हिकिड़ो आवाज़ जेके मर्द जा जी हिकिड़ो कद हिकिड़ी शिकिल हिकिड़ो ॻाल्हाइण हिकिड़ी सूरत हिकिड़ी पोशाक मलाए खे हूरू अथई ही जो ॾिना अबू जहल खे जो मियां तो त पहिरो बिहारियो पर एॾी जंज आई आहे असांखे बादशाह जी ॾिसी कान ऐं माण्हू भला कहिड़े क़िस्म जा असां हिकिड़ो कोन था सुञाणूं भला केरु आहिनि किथे जी जंज आहे कहिड़े मुल्क जा माण्हू मोमिन हिकिड़े चयो त भली आऊं जंज न सुञाणी आहियां न थिए पक त कन ॾेई ॿुधो अथव आवाज़ अहिड़ो कॾहिं ॿुधो अथव मके में सभिनी कन ॾिनो आहे भाउ सलाम थियनि ॿुध ॿुध हूरत परियां गावन तेरे अबू जहल जहिड़ो शैतान चए त आऊं न मञा त के हुरू मलाए के हूंदा कंहिं बादशाह जंज मोकिली आहे ज़्यादती करे असांजे मथां मुल्क असांजो राज असांजो शहर असांजो हुकुम असांजो मोहम्मद जी मदद कई आहे झगड़े जे लाइ हाणे ॾिठो वेंदो मोमिन चयो मियां बराबरि बादशाह जंज मोकिली बराबरि बादशाह आहे पर हुनखे तूं कुझु न करे सघंदे हू ॾाढो बादशाह आहे कहिड़ो ॾाढो बादशाह आहे ही वठो नालो ॿुधाई
जल चयो सही ते रस्म कहिड़ी आहे पंहिंजी घोट खे मेहंदी लाईंदा आहियूं पहिरीं हीअं आहे न सही मेहंदी केरु ॾींदो जो मुड़ुसल जे हथनि पेरनि खे लाईंदो मेहंदी त सुनत आहे हिकिड़े माण्हूअ जी चयो मियां मेहंदी ॿेड़ी आंदी अथनि जंहिं जहिड़ो रंग अहिड़ी ख़ुशबू असांखे कॾहिं न आई हिकिड़े किताब में मूं पढ़ियो त हूर मेहंदी लाती हुज़ूर जिन खे हथ मुबारक धोताऊं उन जी ख़ुशबू 700 वर मके में फिरी थिए पर मुंहिंजो ईमान तो अञा बि हूंदी जाम ते हूंदी अॼु गीत ॻाईंदी न मेहंदी लाॾे जी लाड़ूं थी घुरायां लाड़ में मेहंदी वेंदी कान अबू जहल जो मियां अहिड़ी भली मेहंदी लाड़ जी या थर जी या उतर जी या मलीर जी ॾिसो न मेहंदी बि ॿिए मुल्क जी आदि बि ॿियनि कंहिं आदि किथां जी ओ मेहंदी हज़ूर मेहंदी लाइण खां पोइ दस्तूर कहिड़ो थींदो घोट खे मोड़ ॿधायो सेरा ॿधो त छन्ने में वठी हलूं हाणे अबू जहल पियो फिरे चए थो केरु ॾींदो मोड़ जो मोहम्मद जे मुंहुं मुबारक ते ॿधंदो पहली अबू जहल मोड़ ॿधा ॿिया मुंहुं मुबारक ते पर सिर में जेको सेहरो लॻल आहे सो ताली ॾिस अहिड़ो सुहिणो सेहरो क़ीमती असां दुनिया में न ॾिठो चोॾहं तबक़तूं विकिणी सेहरो ख़रीद न करी इन सेहरे में कहिड़ा मोती जवाहर लॻल चए थो न को मोती न को जवाहर हिन सेहरे में लॻल तारा आसमान जा पंहिंजी क़ीमत केरु करे थी अबू जहल चए वाह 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 जे ॾिस हली जेको मुल ई कोन्हे ओ गुल फुलादा सिहाणे मोड़न खां पोइ चवंदा आणियो घोड़ो त लाॾे खे चाढ़ियूं सरकस अबू जहल चौदा आसमान ते घोड़ा थोरी चरंदा वतन केरु ॾींदो घोड़ो उनजी असांजी थींदी मोमिन चयो मियां कुदरत हेॾी जंज मोकिली घोड़ो अहिड़ो आया ॾिस त हली फिरिश्तो थी चोथे आसमान जो अहिड़ो न ॾिठोसीं सुहिणो घोड़ो अहिड़ा न ॾिठासीं सुहिणा संज अहिड़ो न ॾिठोसीं सैस जेको वाघ वठियो पियो वञे जिब्राइल वाघ वठियो अचे हुन वटि विंजणू आहे चए थो विंजणू न इहो छट ॿ माण्हू विढ़ंदा आहिनि पोइ चवंदा हल छट पियो झुलई छट मोहम्मद मुस्तफ़ा ते जिब्राइल झुलायो कहिड़े मुल्क जो सुहिणो घोड़ो केरु वठियो घुमे सुञातो अथव मोमिननि चयो असां सुञातो आहे हथ में छा जी छट आहे घोड़ो किथां आयो आहे
जिब्रिल आया